ओह, हे भगवान, रोज बादलवाई कर ले है, न्यू कोनी कदी बूंद गेर द्यो। क्या ना, जमींदार का सब क्यों भाई। कड़े जा रहे थे ताम? कड़े जा रहा था, खेत में गया था। सैनी मनु को गोड्डे टूट गए जमा। कोनी आसंग सी कोनी, उलार साए कर लियो खेत का। फिर इब के हिम्मत रह रही है, फिर थार पर भी डट्या ना जा। अरे के करूं, न्यू जी करे है, खेत ने देख आऊंगा, हांड आऊंगा, और एक आधा यारा प्यारा उन तो बोल बतला लूंगा। स्याणा, रोज रोज तो जांदे कोनी, रोज जाओ ना तो आदत पड़ी रहे। इब कई दिन में जाओगे तो पैर ही दुखेंगे थारे। बात तो सैनी तेरे आली भी ठीक सै, इब ध्यान करूंगा, रोज सवेरे खेत में एक चक्कर जरूर मार के आया। स्याणा, थमने के सवेरे सवेरे के काम है, रोज चले जाया करो, अच्छे हांड आओ, देही भी सही रहे। अरे काम की बात कोनी, आलकस हो जाए सै। अरे आलकस में तने बेरा ही है, कोई नहीं उठे जांदा री, तो कोशिश करूंगा मैं। न्यू कहूं था। हाँ। तो आज ठाली क्यों कर सकी मैं काम ना तन्ने? ठाली के काम तो करे मैं, फिर मेरे एक बात ध्यान आ गई। के? सामण लाग रहा है, कोथली भी देणी छोरी की, बाट देखे। तो फिर कोथली वाला काम मेरा रह गया? दोनों ब्याह दिए थे, दिए बराबर क्यों रे, बाप देंगे इनका काम सै। तो थम ही कहोगे जिद दे के आओगे। अच्छा, कह के काम करवाऊंगा? जुल्म कर दिया तन्ने भी। थमने बेरा है, कहे बिना तो वे काम करे ही कोनी। हाँ भाई, और ना, बैठ जा। हाँ, क्या हो गया बाबू? ठीक हो गया, टेम पे आ गया तू। टेम पे आ गया? हाँ। के था? ये तेरी माँ न्यू कह छोरी कोथली पुचा दो। कोथली बाट देखण ला रही है, सामण आधा जा लिया। फिर जा लिया तो बाबू, गेलड़ी पर दे के आए थे। तो फिर गेलड़ी पर दे के आए थे, कल कोथली दे के आओ। अरे तो गेलड़ा सामण में दे के आए थे। तो बहम थोड़ी हो, क्या ना सारी ना बत्ता का की हर बार देनी पड़ेगी। फालतू बात कोन करे बेटा। अरे बार त्योहार तो दे के आने पड़े सीधे कोथली छोरी के। ना, ना, अपना घर खर्चा देख के चलना चाहिए, गेली बार दी थी, पर जरूरी कोनी। अच्छा रे, तोले छक लिए हम तो। छक्या तो लिए। और के? काल रोटी खाई थी, आज के जरूरत है खाण की? बाबू, तू तो आडी बात करे है, ये किम बात है? हाँ भाई, ठीक है, मैं तो आडी ए करूँ, सीधी बात तो तन्ने करनी आवे है। सुन ले तेरे जाम के श्लोक है। सुणन लाग रही हूँ मैं तो भाई, अच्छी बात तो सै कोनी है। क्या की अच्छी बात कोनी? थारे धोरे तो कोई है बैठ जाओ, ये बात पाऊँ है, वहाँ राजी खुशी बतलाओगे। तो इस तरह फालतू राजी खुशी क्या होगी? छोरी तो बाट देखण कोथली की, और तम न्यू कहो बोल्या पाछला साल दी थी। क्या की बाट देखण लाग रही है? के कोथली की बाट देखी जागी बस हरियाणा, और काम कौन होना है? अरे पीहर का लारसा तो होया करे, न्यू बाट देखा सामण लागे, मेरा भाई कोथली लेके आओगा। लारसा दोगे तो लारसा होएगा। अरे ये लारसे, ये तो रीत चली आवे, कदे थी है, आज के न्यारी बन गई। इनने के बेरा रीतां का, खावे है, अपना कुरड़ी बधावे। क्या है कौन मेरा, लेकिन मेरे गैल ना जिद्या करो, ठीक सै? हाँ, तेरे गैल क्यों जिदांगे? मेरा काम ज्यादा सुहा। काम सा, के काम सै तेरा? यो ये काम सै ले। ना सुहा और तो डोड़ कोनी और है। इन फालतू बातां का बेरा ए कोनी ना, ठीक सै? इसने तो कह के देख ली, अशोक ने और कह दियो दिखा। अशोक ने के कह दियो? अशोक भी इसे का भाई सै। सै तो इसे का भाई, फिर सारे एक से कोनी होया करे सैं। ना, इब तो पहले न्यू है। अरे, 2 महीने ब्याह होए सैं, अर इब न्यू करण लाग गए। ये चाहवे न्यू थे, छिक लिए तावले, हैं? अर फिर बहू आ दोष काढ दे, बहू तो छोरे आगे लो है, छोरा न्यू बोल रहा तो बहू ने के कह देंगे? उसने तो के कह देंगे? साहब ने उसने और बतलाऊंगा, देखा के कह हो के नहीं। देख लियो ले उसने और कह की नहीं। तो कर ले किमे काम धंधा ना, तो काम का न्यू कह देंगे, दोनों बुड्ढा बुड्ढी बैठे बैठे काम का हाथ और को लांदे ने। या तो कही कवाई है, करी जाऊंगी जिद भी, 2 मिनट बैठ जाओ। करना तो पड़ेगा इनका। माँ। हाँ। के बात होगी? के बात होगी के बेटा? क्या तो बोल रहे थे? बाबू भी ऊंचा ऊंचा बोल रहा था। ये उसने मनदीप ने कोथली की कहा थे, माऊ जिया की कोथली दिया और सामण लाग रहा, आधा जा लिया। फिर माँ, या बात तो ठीक है, सामण लाग रहा है, कोथली तो दे के आनी पड़ेगी। हाँ बेटी, या बात कही थी उस ताई, फिर वो तो ऐसा नाट गया, जनो उसकी छोरी किमे लागती ए कोनी। माँ, ये तो उसकी गलत बात है, और तीज त्योहार पर तो भाई जाया करे कोथली लेकर। या बात तो मन्ने भी कही थी, न्यू बोल्या, गेलड़े गेड़े तो दे के आए थे, के आए गेड़ा का छापा हो रहा है यो कोथली का भी। कोई ना माँ, तू बुरा ना मानना। और तू क्यों टेंशन ले रही है? मैं तैयारी करन लाग रही कोथली की, कल सूट लेके आऊंगी उस खातर। फिर भी बेटी न्यू है, घर में तो सारा नहीं कही जाया करे सै। न्यू कह दे माँ मेरा ब्योंत कोनी, वो अलग बात थी। इब उसका बड्डा भाई जीवे है, और तू टेंशन ना लिया कर इस बात की। बेटी, मैं गेली जाऊंगी उसके। भगवान जिंदगी लाओ थारे, खेड़े बसो थारे। न्यू कहूँ मैं तो, इसे ही बने रहियो सदा ए, सारे एक से न होया करन सैं। कोई ना माँ, वो भी समझ जाएगा। इब समझ को ना उसमें इतनी, बालक सही। हाँ, ये उसा कद समझ जाएगा, हैं? इब ये बालक रह रहा है, ब्याह दिया, ब्याह दिया, बराबर का हो रहा है, सोचनी चाहिए थोड़ी घणी तो। कोई ना माँ, सोच लेगा वो भी। और तू टेंशन ना लिया कर, आजा चाय बना के प्याऊंगी तने। ये किसी चाह सै? ये देख ले, जिद्दे माथा मारन लग जाए और किमे काम में कोनी। के बात होगी? बात के होगी? मेरा घराणा बढ़िया कोनी, उससे पहला आंदी दिमाग खराब कर दिया। तो किमी कही भी होगी, ऊपर तक आवाज आने लाग रही थी। आवाज के नो ले जाके है ना, जिया का कोथली दिया। गिल्ली पर तो देखे है, हर बार का कहो कम। फिर के अपने के नाम लिख राखी है, बदला दिया होगा, कह देते आप, क्यों बहसबाजी? मैं क्या कहूँ था यार, मेरे तो दे के आओ, चाहे ना दे के आओ। हाँ ठीक सै, तो गैलडी बार तो दे के आए थे, के जरूरी है इब भी हम ही दे के आवां? छोटी मोटी नौकरी मिली है यार, खत्म लगा दूंगा, फिर गेले रह के गया, कुकर घर का काम चलेगा? हाँ तो के करना जरूरी है? कोनी करां, नाट जावांगे? और ऊपर तो घर का खर्चा मांगे जावां ने रे। दे दे उनने तो ल्या ल्या के, नू कोनी दिखता आदमी कितना दुखी हो और कितना ना। आज 10 रुपया खातर नाट जा, उससे तो घर में गुलाई करांगे। छोड़ो ना, थम क्यों टेंशन ले रहे हो इतनी? टेंशन के ले, मैं नू नाट्या था, मैं बाल कोथली कोन दे के आवां, अगली बार दे आवांगे। मेरे गैल बाबू लड़ पड़या। थम नू क्यां तै कहो थे अगली बार दे आवांगे, नू कह देते आप दे आओ, मेरे बस की ना है। तेरे मन ने के करना, दे के आवांगे ना दे आवांगे, ना दे के टाल कर देंगे। चल। कोई बात ना, थम शांति बरतो और बैठो, मैं रोटी ले आऊं। हाँ, रोटी खा ले जा। ठीक सै। और टेंशन ना लियो, कदे सोचण लाग जाओ इसी बारा में। ये के जीण दे। अशोक। बाबू। हाँ। घेर में के लेण आ गया? घेर में के लेण आ गया? तेरी के सलाह है? एक ने तो सुथरा जवाब दे दिया मेरे ती। के बात बाबू, किस बात की सलाह? हाँ, या भी मैं बताऊंगा किस बात की सलाह। रात दा सामण जा लिया, छोरी कोथली कद पहुंचाओगे? फिर बाबू, कोथली को नाट्टे है, मनदीप दे आवैगा जाके। जब मनदीप ए दे आवे, तो मैं तेरे धोरै क्यां खातर आऊं है? वो तो न्यू कहे, पिछला साल तो दिए थी, इबकाल के जरूरत सै? अच्छा। हाँ, इतनी बड़ी बात कही उसने। एक बात सै बाबू, छोटा का छोटा ही रह गया वो। छोटा कोनी, खोटा है। ना, इसी खोटा। बालकपन तै देखदा हूँ छोरे की हरकत में, और आज तो इतने बड़े जवाब दे दिया उसने मेरे ती। के मैंने वही बालक बुद्धि में कह दी उसने, ठीक सै, तू जमा ए दिल पे ले गया इस बात ने बाबू। दिल पे भी नहीं लेऊं रे। अरे छोरी बाट देखण लाग रही है, उसकी देराणी जेठाणी भी सै, और भी सै पड़ोस में, सबकी आ ली होगी। अर म्हारे छोरी कोथली कोनी पहुंची थी, या चिंता की बात कोनी? अर छोरा मन्ने ये जवाब दे है। बाबू, नौकरी लाग रहा सो, बाहर की बात सीख रहा है, और उस वाली बात ने ज्यादा दिल पे ना लिया कर। मैं दे आऊंगा कोथली। तो कोथली दे आवैगा, उसका कोई फर्ज कोनी बनता के? अक वो न्यू नाटे जागा सारी उम्र। बाबू, के छोटी सी बात का बतंगड़ बनाया करे है? छोटी सी बात कोनी, बात बदनी बाहर कोन लाग्या करे है। अरे भले मी खींचांगे ना, तो आगे सर पे बैठ जा। अरे काम ना नाटेगा, यो घणा सर पे ना धरे तू इसने। कितने सर पे ना बैठे, ठीक सै, ये 4 किल्ले ओट राखे सै, सांझ का बाकी ने, और सवेरे मैं कोथली देण चले जाऊंगा। ठीक सै भाई, या कोथली पहुंचा दो, और फिर उससे बात करूंगा, न्यू काम कोन चालन है, न्यू ढील छोड़ दूंगा तो फिर क्या होगा? बाबू, के बात करेगा? बात क्या तो कोनी करूंगा, वो तो नाट गया, उन्हें तो सर गया। और जब तो भी नाट जा तो? हे भगवान, देखी भी कितनी रामलीला कर रहा है। बाबू, उस ताई कहने का कोई फायदा कोनी, और उस ताई कहिए भी ना, बेकाम की राड़ जागेगी घर में। अच्छा, वो किमें भी करो, उसने कोई जवाब नहीं मिलना चाहिए, उन्हें खुला छोड़ दूं। हाँ, फिर एक काम करो तो, ठीक सै, आज खांडा रच दो, देश कट्ठा हो जाएगा, डोलियां भर के भी देखेगा, बारणां में खड़ा होके भी देखेगा। इतना पागल भी कोनी मैं, अक देश ने कट्ठा करूंगा, समझाने की कोशिश करांगे, तो भी तो बालक को रहे, तो भी समझा सके। न्यू को भाई न्यू जवाब कोन दिया करे बाबू ने, बाबू के स्यामी बोलना रहा, छोटी बात सै यार। बाबू, के मैं स्यामी ना बोले, उसका बोल ठाडा सै, और थमने न्यू लागे सै, वो स्यामी बोले सै। बोल ठाडा तो कोन रहेगा, जो अपना रिया पा गया तो मैं। ना, इसा के मैं कोन करना ना। ठीक सै ना? हाँ। और ये किल्ले जो ओट राखे बाह के ना, छोरी कोथली पहुंचा दो। किल्ले बाह आऊंगा मैं, और इसा कोई काम नहीं करेगा जो घर में रोला हो। इब ना गांव में लोग न्यू चर्चा करें सै, अक पवन के छोरे ठीक ठाक सै। ये बात तो मन्ने समझावे है, थोड़ी बहुत उसने भी समझा दिया कर, काम में ना चल जाएगा। मैं क्यों रोला करूंगा? मैं पागल हूँ? मेरे सींग लाग रहे हैं, खामखा में सींग मारता फिरूंगा किसी जगह? चाल घर ने, मैं भी चाल रोटी कर। घणी तावळ ना करे, घर ने तो मैं चाल पड़ूंगा, फिर जिसकी किल्ले बाह के आवे ना, पीसे भी ले लिया कर। बाबू, जमींदारा का काम है, बीच में रुपये कड़े पड़े हैं, फसल लिकड़ेगी ना, जिद हिसाब करया करें हैं, तने बेरा इन बातां का। मन्ने सारी बातां बेरा है, पाँच छह लोग धोले बोझे हैं और गैल गैल हांडे रे को चवन्नी कोन दे, दुनिया चांद पे जा ली और तम आड़े खाट घाले बैठे सो। कोई बात नहीं, इसे माणसां किल्ले ना ओट राखे। इसे माणसां सारे एक से कोनी होंदे, माथा पे कोनी रही किसे का, टाइम पे पीसे दे देंगे, पीसे मांग भी लिया यार किसे पे। मांग लूंगा, चल आ जा। फसल वो 6 महीने क्या लिए, बकवास करना रहे हूँ। जमाए खड़दू तार दे बाबू। तमन्ना ए। हाँ। क्या कर थी? रसोई में सूं, तो काम ए करती होंगी, ठाली तो बैठी कोन्या। अच्छा ठीक है, मैं नू कहूँ थी, एक बार बाजार में चल मेरे गेले। क्यों? क्यों के तने बेरा है, त्योहार आ रहा सिर पे, और कोथली दे के आनी बेबे की, सूट कोन लेके आने के? कोथली खातर नाट तो गया था तेरा देवर है, फिर क्यों धक्का तै चेप हो रही है? नाटण तै के काम चाल गया बेबे? कल नू कहवेंगे, दो दो भाभी रही, दो दो भाई रहे, और छोरी कोथली पहुंचाण जोगे ना होए। तो तन्ने ही चाहिए ना भलाई, दिया फिर तू लिया सामान। ए, दे तो मैं आऊंगी, तू एक बार गेली तो चाल मेरे, सूट सूट दिवा ल्या मन्ने। अच्छा, बड़ी स्याणी, तू नू चाहवे आधा खर्चा फिर मेरे पे ले लेगी, है ना, और नाम तेरा हो जाएगा। फद्दू मान ली के? मैं तन्ने कुछ कोन कहंदी, तू बस मेरे गेली चाल, और आधा खर्चा के, मैं तेरे पे 1 रुपया भी कोन लेऊं, सारा खर्चा मैं लगा के जाऊं हूँ। मेरे कने इतना फालतू टाइम कोनी, ठीक सै, घणा ही काम सै, वो करूंगी मैं मेरा। आए, काम तो मैं गेली लाग के करवाऊं हूँ, और तेरे ते फालतू मैं ही करूँ हूँ घर में काम। तो फिर आराम कोन्या करूँ के? तू तो चाल पड़े झोला ने लेके जब भाई। तो यू भी काम ए सै। काम सै तो कर ले अपना आप पे। ठीक सै बेबे, तेरे गेल माथा मारना के। फिर बुलाई थी न्योता देके, तेरे गेल माथा मारने के। सिर में दर्द हो गया। उषा। हाँ माँ। कित जा है? एक बार बाजार में जाके आऊँ, थोड़ा सामान लेके आणा है। तो एकली क्यों जा है? तमन्ना ने ले जांदी। वा थोड़ा काम करे, उसका काम रह रहा है, मैं जा आऊंगी। हाँ, दोनों मिलके कर लेओ काम, फिर जा आओ रे। कोई ना माँ, वा कर लेगी, मैं जा आऊंगी, हाँ? ये अच्छी बावली सै, मन्ने बेरा, वा गई कोनी होगी, सै तो वा नकटी है। ले मैं पूछूं। तमन्ना। हाँ। हाय, वा उषा एकली बाजार में गई, तू भी चली जांदी साथ में बेटी। इतनी तावली सिखा भी गई। ये वा के सिखावै थी, वा जा थी, अर मन्ने पूछ ली, हाँ बेटी, दोनों बाहण चली जाओ और। तो माँ, मन्ने घणा ए काम सै, वा लियावेगी किमे ल्याणा है जिम्मी। बता, दोनों के करांगे उड़ै बाजार में? ये तो छोरी का घणा ए सामान ल्याणा, तन्ने बेरा है, कोथली का के के सामान हो है, एकली कुकर ल्यावेगी वा? तो फिर आप चले जाते, आप के कर रहे हो? आई, वो भैंस ब्यांत आला है, उसके धोरै भी रहना जरूरी है घेर में। इब उड़ै तै आई सूं, रोटी खा के फेर जाऊंगी मैं। तो माँ, इतनी टेंशन लेणी मेरे बस की बात ना है, ठीक, अपना आप पे करया करो। हाँ, यो काम करणा के टेंशन होया करे बेटी, हैं? ये तो थारा काम सै, फर्ज सै, बहू सो तम इस घर की। अरे तो वो निभाण तो लाग री। तो के एकला उसका ए सारा काम सै के, हैं? और थम तो दोनों जणे एक से होगे, दोनों एक से होई, पार कोन पड़े बेटी। जद्दे पार पड़ेगी म्हारी तो, ना तो थम खा जाओ मन्ने। हाय, इसी बात करण लाग री, हम के माणस खावां सां, हैं? ये ओड जोड़ न्यू कोनी करया टिंगर, और तू के हमने भुंडी लागे सै? मैं तो भुंडी लागूं सूं, अर ये दो जोड़े हाथ, मेरे गेले माथा ना मारे बस। मैं तेरे गेले माथा कोनी मारदी बेटी, फेर साथ में रहो हो, थारा भी फर्ज बणे है उनते आधा खर्चा देण का, उनके सिमरया कोनी एकल्यां के। उनने तो भलाई की गाठड़ी बांधणी है, पर हमने कोन चाहिए। बेटी, या तो अच्छी बात सै, नाम तो थारा ही होगा दोनों का। हमने इसे नाम की जरूरत ही कोनी, जब बता दी। ये इतनी नकटी कोनी होया करे बेटी, अर थारी भी सीधे कोथलियां, थारे घर के न्यू करण लाग जा फेर। मेरे घर के इसे कोन्या, पहली बात तो या, दूसरी बात सब किमे ऑनलाइन चलण लाग रहा है, अपना आप आ जाएगा। और तीसरी बात, जब मैं नकटी हूं ना, तो मेरे ते नकटे थम सो, जो ले लेकर म्हारे सिर पर चढ़े रहो हो। ये के सिर पर चढ़ गई, कहूं ए तो सूं, के करूं और किसने कहूं, बाहर ल्यान कहूं, कोई ना माने दूसरा तो, घर में ही ना चालती जब म्हारी। तेरी माँ सारी चाल है, ठीक सै, अर वा चली गई, एक माथा ना मारे, चली जा आड़े तै। बेबे, तेरा ए माथा चौड़ा है, रोटी ल्या दे, बणा राखी सै तो। बनाण लाग रही हूँ, पांच हाथ कोनी मेरे, अब सारा काम एक के साथ कर दूंगी मैं। पाणी का के ढंग सै? भाई, मींह पाणी के बादल वाइज कर राखी दे, कर दे तो। और मींह हो जा ना, तो बात बण जा, गुवार बण जा। सुंदरपाल है। हाँ, आ जा, कौन है? बैठ भाई। अरे बैठे रहो, कोई ना, आड़े बैठ जाएंगे। सुंदरपाल भी मानना कोई नहीं भाई। एक रहा तो होक्का पी ले। ले, होक्का पियो। होक्का तो पीवांगे, ढंग ढंग भी ठीक सै। फिर मैं न्यू कहूं था, न्यू को करा दी तो छाया रा दी गामड़ी। अरे भाई, के करां, तन्ने बेरा है, रुख तो रहे कोनी। हैं, ये कटवा दिए सब ने, खेतां में कोन रहे, गाम में तो रहे करते थे। बात तो ठीक है, जब तो राम जी बरसदा कोनी, रुख थे जब राम भी बरस्या करदा। खूब बरस्या करदा, 9-9 दिन की झड़ी लाया करदा गुग्गे की, बुढ़ले बताया करदे, दादा और। इब किसे का पुराणा रुख सै ना, तो वो न्यू सोचे बेच दे ससुरे ने। उन्हें न्यू बेरा है कोनी रुख की फायदे कितने सै। अरे मैं न्यू कहूं सूं, काट काट के वो आरा मशीन लाग रही सै, वो भरया पड़्या सै, एक बार लक्कड़ गेर दिया। एक बात है, सारे रुख कट जाएंगे तो फिर के करेंगे वो आरा मशीन आले? आरा मशीन के? अरे रुख काटो तो दूसरा रुख ला तो दो बदले में। इसके फायदे कितने सै? ऑक्सीजन यो दे, छाया यो दे, फल यो दे, बारिश यो करवावे। भाई देखिए, ऑक्सीजन आ तो बेरा कोनी, क्यों अनपढ़ आदमी हाँ पे। अर सुंदरपाल दो दो अक्षर सीख रहा है, तन्ने बेरा है। जिद्दे मैं बताण लग रहा। थारे बरगे माणस की पहल करो मेरे, पढ़े लिखे फायदा के होगा? पढ़े लिखे की बात सुन ले भाई पवन, औलाद धोखा दे देगी, पेड़ पौधे कदे धोखा नहीं देंगे। सुंदरपाल, तन्ने तो बहुत बड़ी बात कह दी भाई, मेरे समझ में कोनी आई, खोल के बता दे भाई। ले सुन ले भाई, मतलब समझा दूं, औलाद मकान बना देगी और माँ बाप ने है ना घर तै काढ देगी, और पेड़ की छाया में बैठ जाए तो कद्दे पेड़ नू कोन कह, अक मेरी छाया में तै उठ ले, और आप घाम में बली जागा। सुंदरपाल, या तो लाख रुपया की बात बता दी तन्ने। देख ले तो। जको समझे तो, बात समझण की है। औलाद तो सारी देखा है, हाँ, जिसा हाल सै। एक मिनट में न्यू कह दे, बोले, "बाबू, तन्ने करया ही के था?" और सारी उम्र वो है बाप, उनका खातर गधे की ढाल लाग्या रहे। एक बार भी न्यू कोनी सोचा भाई, इसे बाप की बदौलत सो थम। अरे एक बात और है, सुन, पेड़ कोई ला दो, पेड़ का कोई दुर्व्यवहार कोनी। तू भी चलेगा, तन्ने भी छाया देगा, मैं चलेगा, मन्ने देगा। फल लग गए, तू भी खा ले, मैं भी खा ल्यूं, कोई खा ल्यो। चंद्रपाल, इसे बात ने तो कोई समझदा कोनी, जे इस बात ने कोई समझ जा तो फिर रुख कटवावे ना कोनी। अरे मेरी बात सुन, कोई बात कोनी भाई, मजबूरी में या कटवाणा ही पड़ जा ना, तो एक काटे ना तो दो लाणे चाहिए। एक बात और चंद्रपाल, म्हारा बरगे तो रह गए अनपढ़ आदमी, अर थारा बरगा एक पढ़्या लिख्या है, वो पहल करदा कोनी। मेरा भाई, हम भी थारे गैल सां, अर क्यों पहल करो। अच्छा, पहले तो न्यू बता, नर्सरी में तै पौधे पाधे मंगा के। नर्सरी में पौधे आ रहे सैं, अर आप तो चालणा सै, फ्री में मिले सैं। फ्री में? और? अरे ये तो मौका है ना मेरे, फ्री में मिले। और सुन ले भाई, स्टैंड विद नेचर एक संस्था सै जो पेड़ पौधे लाण का प्रोत्साहन दे सै, फ्री में पेड़ पौधे दे सै। अर भाई दूर का कोनी, ढाब ढाणी का सै, लोकेश नाम सै उसका। लोकेश? हाँ। भाई, यो तो कोई नया सा बालक है, मेरे ख्याल में 23-24 साल का। और इसने तो साइकिल में मेरे ख्याल में यात्रा यूत्रा भी करी होगी। भारत की यात्रा कर राखी सै, सै तो छोटा, पण गुण बहुत बड़े हैं उसके। सारा घूम घूम के न्यू कह, भाई पेड़ पौधे लाओ, पेड़ पौधे लाओ, और कम तै कम भी 2 लाख तै ऊपर पेड़ पौधे उसने एकला ला दिए। भाई, एक बात और सै, वो कहा करें भाई, ज्ञान के बेरा किसमें हो जाए, उम्र थोड़ा दिख्या करे है। मेरी बात सुन, भलाई का काम कर रहा है वो तो। अरे काम तो भलाई का करे, पर इन्हें लोग समझते तो कोनी, लोगां दी समझाण खातर लोगां घर घर जाणा पड़ेगा, जिद बात बनेगी। जित्ते तो वो साइकिल ठाई हांडण लाग रहा सै, समझाण लाग रहा सै। भाई, एकला लोकेश तै बात कोनी बने, सारे साथ दो, वो कहा करे सबका साथ और सबका विकास। हाँ, तो एक काम करो, हाँ। अपना आज चल लो उस पर, और आप ही लोगां ने समझावांगे, और पेड़ पौधे आप ही भी लावांगे, और लोगां पे भी लवावांगे। उसके धोरै जाने की जरूरत कोनी, लोगां धोरै जाणा पड़ेगा, वो तो जागरूक सै, वो तो सारी बात समझे है। अरे वो और ज्ञान की बात बताओगा, आप इन जावां तो। ज्ञान की तो या है बतेरी सै, आप जो यो प्रचार सा कर देंगे ना, तो छोरे की मदद हो जाएगी। कौन प्रचार की कैसे? वो तो गाम गाम जाके पंचायत करके खूब प्रचार करण लाग रहा सै। भाई चंद्रपाल जी, या है बात सै ना, तो फिर अपना ही बुलाओ उसने। भाई बिल्कुल बुला देंगे, इस काम खातर तो तैयार है सै, पर एक बात सै, थोड़ा टेम उस पर घाट रहे सै, जिद्दे टेम लगा ना, उस्से टेम आ लेगा। भाई, स्याणे माणस न्यू कहा, बोला, कल करे सो आज कर, आज करे सो इब्बे। और मैंने उदा आजकल फोन का जमाना सै, फोन करके उस छोरा पे टेम ले ले। हाँ। और अपना सारा प्रोग्राम कर दे। नंबर सै मेरे पास उसका, और मन्ने जाणा भी सै वो। चलो ठीक सै, फिर एक बार मैं तो डांगरां संभाल के आऊँ, प्लाट में जाके आऊँ। ठीक है, संभाल्या। हाँ। और फिर यो काम सै ना जरूर करणा सै। यो काम भाई तन्ने ही करणा पड़ेगा, हमने तो ना तो नंबर ना बेरा और ना फोन में लाने। अरे न्यू नहीं, तमने सेती रहणा पड़ेगा। सेती तन मन धन तै। हाँ। और बोल। बिल्कुल। के काम सै साबन थाली कुर्सी तोड़ा, आगे खाट पड़े रहो, का पीवा, और एक तो भले दो। और दो तो भले तीन। बस। चलो ठीक है, फिर मैं प्लाट में जाया हूँ मैं। हाँ, जाया। हाँ। तावला आ जाइए, फिर मैं तन्ने बताऊंगा। हाँ, बता दिए। ठीक सै भाई, राम राम भाई। यो काम हो जाएगा ना, तो बढ़िया सै, अपने देखिए जोहड़ पड़े सैं खाली, हाँ। इनमें लगा दे पौधे, के काम आ, बंजर जमीन पड़ी सै। हैं? तमन्ना। हाँ। इसने तो बाद में काढ लिए, चल एक बै घेर में चाल के आवांगे। क्या खातर? गोसे लेके आणे हैं। जब तन्ने नू बेरा है, मैं घेर में कोन्या जाती, फिर बेबे क्यां तै बार बार में टोक्या करे? ए, मैं तो नू कहूँ थी, अकेली जाऊँ हूँ, और तू हांडण दे, मन्ने गोसे ठुआ लेण दे। तू रहण दे, घणी मीठी बिजली ना बणे, मन्ने सारा बेरा है तेरा। अक ताकि कोई सुणे तो मैं खराब हो जाऊं। अक या बेचारी काम के लागी रहे, अर या किम्मे ना करती छोटणी। तो इसमें खराब के होणा है? और उन्हें नू बेरा है, दो दो बहू हैं घर में, मिल बांट के तो करेंगी। हाँ, तो करण लाग रही मैं, मेरा काम है। आए बेबे, इसमें तेरा मेरा के हो सै? घर का काम है, दोनों मिलकर करांगे जब भी होगा। यो तो मन्ने भी बेरा सै, अक घर का काम सै, अर मैं करूँ भी सूं, पर तू मन्ने बेहूदी करण पे तुल रही है। आए बेबे, तू नू क्यूकर बोले है? तेरे तै बड्डी भी सूं मैं, अर मन्ने क्या बेहूदी कर दी तू? करण लाग रही, बात बात साटे टोकती जावे, क्यों भाई? टोकणा के था इसमें तमन्ना, अर मैं तो तन्ने राजी सलाह पूछूं थी, अक बेबे तू मेरे गेल चाल। तू बेबे मन्ने पूछा ही मत करया कर, ठीक? मैं अपना काम अपना आप पे कर लूंगी, तन्ने सिखाने की जरूरत कोन्या। क्यों लड़न लाग रही हो? देखे माँ, काम करता आनी भी टोकण लाग रही है, के मतलब होया? के लड़ना था माँ, मैं घेर में जाऊं थी, एकली थी, मैं कह्या चाल पड़ेगी गेली, हांड भी आओगी और मन्ने गोसे ठुआ ले आओगी। फिर बात तो बेटी ठीक है कहो सै। के ठीक है सर, मैं झाड़ू काढण लाग रही, पोछा ना मारूंगी सारा घर में। ये तो पाछा भी बन जाएगा। अरे माँ, मतलब इसका गैल्या जाना जरूरी है। ये बूंदा का डोल हो रहा है, गोसे लिए हुए भीज जाएंगे आराम से बोल ले। तो माँ एक के भरोटी ल्याणी है, एक के हेल ल्याणी है, घणा सारा कोनी ल्याणा। मेरा गोसे भरोटियां में ल्याया करे, के हेल में ल्याया करे सै। यही ननका ल्याण की भी बात करे थी। ए माँ, कदे घेर में गई हो तो बेरा लागे, अक तसला में ल्याणे हैं के जोड़ी में बांध के ल्याणे हैं। तो इब जाओगी जिद्दे तो आदत पड़ेगी। और बेटी इतनी जोर की ना बोल्या करो, बाहर सुणैं सैं, के सोचेंगे, इनकै तो रोज जूत बाजी जा सै। मैं एकली कोन्या बाजती, या भी बाजै गैल गैल। बेबे, मैं तो आराम तै बोलूं, तेरे की तरियां घर नै सर पै कोन ठा री। तू के कहणा चाहवै है? घर में लड़ाई मेरी वजह तै ही होवै है, तू किमे ना करती? देख ले माई, या के बोलण लाग रही तेरी आंख्यां सामणे। देखण लाग रही हूँ मैं तो थारे दोनों के चलत्तर। एक तो काम करी जा, अर एक ठाली बैठा रह घर नै। ए माँ, रहने दे, तू भी इतनी ऊंची ना बोल रही। और मैं कर लूंगी काम, काम करे तो के माणस माड़ा होया करे? तो फिर कर ले ना, पूरी क्यां तारण लाग रही आड़ै? तू बेबे। मेरी बात सुण, घर में सै तू भी, मिल बांट के करया करै हैं। तो मैं कोन्या नाटती काम नै, मैं मेरा काम करण लाग रही हूँ माँ, तन्नै दिखता क्यां तै कोनी? ठीक सै माँ, मैं ले आऊं। बेटी, मन्नै तो किमे ना दिखै, फूट गई मेरी तो माथा में की। आए, तेरे तै बड्डी सै, थोड़ी तो लिहाज राख लिया करे। बड्डी जिठाणी माँ ए बराबर होया। तू के करण लाग रही है माँ? तू माँ आला फर्ज कोन्या निभा रही। तन्नै उसका तो काम दिखै है, बता, तन्नै मेरा काम ही कोनी दिखता। ओए, काम तो तेरा भी दिखै सै, फिर वा कितना धंधा करै, जे एक दिन वा ठाली बैठ जाए, बीमार हो जाए ना, तो बेरा पाट जा तन्नै भी कितना काम सै घर में। मन्नै नू बेरा पाटण लाग रहा है, छोटणे म्ह तू करै भेदभाव, तन्नै लागैं बडला बडला प्यारा। तेरे दिमाग में या बात बैठ रही सै, मन्नै तो दोनों ए प्यारे लागैं हैं, दोनों जाम राखे सै। दिखण लाग रहा है माँ। अरे इब तक तो करया करती रही, इब किमे ना करूं। ए, बारी तो काढ ले, मैंने तो छोड़ दी। क्यों काढ ल्यूं? सिर पे चढ़ण लाग रही। ले, काम किया तो कल है, इसमें सिर पे क्या चढ़ना होता? या मन्नै काढनी पड़ेगी, वा घेर में आगी तो वारे हो जाएगी। पलाट में जागी, घेर में जागी। तो सुता काम हो गया भाई, ये तो दोनों एक से बेटा नहीं, कौन सा कम कोन्या। डांगर तो बांध दिए, अरे गोबर न्यू का न्यू पड़्या सै। चमड़ा सा भी हाथ लगा लेना, फिर आण की ना सोचें वे। आप भी आड़े आ रहे थे? हाँ, आड़े कुआं में पड़ रहा था। फिर वो माथा मार के आई के उसका गिल करना। हाँ, बस क्यों माथा मारना जरूरी था? क्योंकि घर का काम पड़ा था ना, यो कर ले या की। तो मैं इकल्ली थी, मैं सोचा उसने कह दूं तो मन्ना ना गेली चाल पड़ेगी, और मौसम हो रहा है खराब, मैं थोड़े गोसे ठुआ ल्यां। अच्छा, जब दो चक्कर तू मार देगी, तेरा के बिगड़ जाएगा? अरे भागवान, अरे इतना जाथर ले रही, और फिर भी काम करती डरी जा है। तो आपने नू बेरा है, काम तो मैं ही करूँ हूँ, गोसे भी मन्ने ले जाने थे, बस वा नू थी थोड़ी हांड जांदी, और मन्ने गोसे ले जांदी ठुआ कने। अरे वा टाबर सै, घर का कर लेगी थोड़ा बहुत। वा टाबर कोन रह रही, कोई दिन हम उसका टाबर हो जाएंगे। वा तो आगे की बात सै, टाबर हो जाएंगे, फिर तू भी उसके गेल लागी रह सै। मैं तो कितो ना सर पै चढ़ दी, और मैं तो तेरा कारण शर्म कर रही हूँ, ना तो उन्हें सुना दूँ कि मैं के चीज सूं। अरे ओ भगवान, न्यू कहा करें, समझदार की मरो सै। घर में बड्डे सां, अर जे दो सुना दें उन ताईं, गांव तमाशा देखेगा, तड़के गली में लोग के थूकेंगे। या ए तो मर आ गई, अक बड्डे स्याणे हम रह गए। फिर बड्डा का फर्ज बणे सै, अक छोटा खातर किमे न किमे करें। फिर ने तेरे समझ में ना आवे, तू तो बस मन्ने तासण न हो जा सै, एकला मिल्या ने, अर तू काटण न हो जा जमा। मेरे तो समझ में आ रही सै, कोई उसने भी समझावे, वा मन्ने देखदी ना, माँ ने देखदी ना, बाबू ने देखदी, वा किसो ने भी कोनी देखदी। अरे ओ पागल, एक दिन सब समझ में आ जाएगी, ठीक सै। अरे ये राने चरे सै, अर मैं तो न्यू कहूँ सूं, मेरा भाई न्यू ही रहे। मन्ने तो लगदा ना वो समझेंगे, मन्ने लगे है अपने न्यारा ही होना पड़ेगा। अरे ओ लुगाई, ये चोंचना बंद कर ले, दिमाग नाम की चीज कोनी तेरे में, न्यारी होंगी वैसे। हाँ, मेरी तो चोंचे बंद सै, मन्ने के बोलण दे है तू? घर में लुगाई का बोलना अच्छा ना होया करे सै, अर समझदार हो ना, उसने तो बोलना ही नहीं चाहिए। तो आपने बेरा है, मैं कितने दिन हो गया री, कदे बोली हूँ, कदे जबान काढ़ी के आपका आगे? जिद्दे बच रही है ना, जो है ना, थोबड़े पर के सब बेरा लाग जाए। सही कह है। हाँ। ठीक सै, मैं गोबर घाल लूं, यू गोबर ठुआ दे, वार होवे है पहले ही तो मौसम खराब। पड़ेगा। मन्ने कहने का है, जब मानू ना कदे उन्ने भी कह के दिखावे। घाल ले, घाल ले, गोबर ने घाल ले ना, इन गोबर की थोड़ी तन्ने फायदा दूंगा मैं। हाँ, दिख। उठवा दूंगा, तावली तावली घाल ले। और खेत में चलना सै, ज्वार के गद्दे काट के लेने सै। नलके भी जो बेटेम आवैंगे। के करना रही तो? पाणी भरूं सूं मैं तो, थाम कित नै जा रहे थे? मैं कित जाऊं था, गाम में जा रहा था, के बात है? गाम कानी तो पाछे ध्यान दे लियो, पहली घर कानी भी ध्यान दे लो थोड़ा बहुत। घरां के हो गया? घरां ठीक ठाक सैं सारे? हाँ, ठीक ठाक सैं। रोज जूत बाजी जा है इन बहुआं का। बहुआं का? हाँ, थमने के बेरा कोनी? अरे बेरा तो सै, मेरे न्यू थी सुलझ जा, सुलझ जा, मन्ने के बेरा आज के हो गया? काम पे जूत बाजा सै, हो के था? वा एक तो काम लागी रहेगी, दूसरी करे कोनी, लड़ाई होगी फिर घर में। पहले तो इसने बंद कर दे, पाणी खंडन ला रहा है। पहले नलके कम आवें, फिर वही पाणी कोनी। नलके आ रहे थे इब तो। काम तो रल मिल के करे आपस में, दोनों देरानी जेठानी सुथरी लागे। काम पे जूत बाजे, के न्याल करेंगे वे? किसी ने हल करे थी, काम में करे ना, तो लड़ाई कोनी घर में फिर किमे। तेरा के बनेगा? घर में बड्डी स्याणी तू है, दोनों नै धोरै बैठा के समझावे। हाँ, वे मन्ने ही समझा दे। अर बड़ली तो किमे काम तो कर ले है, छोटनी तो काम के भी हाथ ना लावै, अर सिर पर भी चढ़ी रह सारी हाण। स्याणी, एक बात और, इनके बीच में बोलांगे तो न्यू सोचेंगे एक दूसरे की मेर ले हैं। या बात तो कहवाई सै वा छोटनी बहू, बोले तू तो मेर ले है, बेटां में फर्क करा, बहुआं में फर्क करण लाग रही। अच्छा, न्यू कोई फर्क तू बताओगे हमने? जैसा फर्क करा है तो ये पाल पड़ोस के उधर क्यों कर दें? या बात ना दिख्या करा है। मेरी बात सुन लो स्याणा, हाँ। रोज की बेइज्जती तो अच्छा है ना, न्यू कर लो, बड़ला छोरा तो काम लागे रहा है, छोटना भी हाथ कोनी लगावे, इन्हें न्यारे कर दो। न्यारे तो आखिरी में करने पड़ेंगे, मन उस दमा सुलझ जाए, सुलझ जाए, फिर सुलझ जाए कोनी। देख लिया मैं। ना सुलझे, जब जिम्मेवारी सिर पर पड़ेगी ना, जब आपा कर लेगा काम छोटना भी। जिम्मेवारी पड़ेगी, जिद करेगा, इब घर में से जब मिल बैठ के आपस में बतला के काम करे, सुथरे कोन लागे। हैं, न्यारे हो के ना, दो भाई सैं, के इनका लंगार सै, अगर कई सही है, मेरे सुथरे दोनों टुकड़ा कोन खा सकने हो गए ना। स्याणा, ये सीर में कोन खा सके, न्यारे न्यारे कर दे तो धरती पाड़ पाड़ के खांगे। या तो मन्ने भी दिखा है, अगर न्यारे हो गए धरती ने पाड़ पाड़ खांगे, फिर मैं लोग हंसाई ता डरूं हूँ, न्यू कह देंगे दो बालक थे और सुथरा काम चला था, न्यारे हो गए। स्याणा, या तो रांडन पुत्ती एक दिन होणी ए सै, फिर देर क्यां की ला रहे हो? देर को ला रहा, किंगर सै कड़ै? घर नहीं सै वो, एक तो हरे खेत में जा रहा सै। कोई बात ना, सांझ ने बतलावांगे। एक तो घर आए हैं, दूसरा ने भी आ लेने दे। जब तो न्यारे करूंगा, एकला तो के बात करूं? ना, एकला तो के बात करनी वो भी कोली भर रहा है, मेरा भाई सै, छोटा है, छोटा है, दोनों ने बैठाए फिर बतलाऊंगा। हाँ भाई, ये तेरा भाई तो बात कर ले, के ढंग से न्यारा होगा, अक सीर में करके खागा। ठीक सै ले, बतला लेंगे भाई भाई भी। पाणी भरूं थी मैं तो, और के करूं थी? तो फिर पाणी भरा थी तो घाल दे, थोड़ा दे दे, बगेर लूंगा। ले फिर धर आऊंगी। नवा कर दिए सीढ़ा तो कोन ना आजा। ताजा पाणी आ रहा सै। तो आज आई सै मेरे, तने बेरा कोन, सारी उम्र ताता तो नहांदा ना मने। ले ताता मिला। हाँ, तो फिर मिला दूंगी। के करण लाग रही है? किमे ना, कपड़े तह करूं। आगे? आ तो गया। मैंने बोला 2 दिन की छुट्टी है, घर नहीं रहूंगा। घर ने तो रह लियो, पर रह के घर में ध्यान देना भी जरूरी है, के चाल रहा है के ना। के चल रहा है, के हो गया? घर के आप ही ना न्यारे करेंगे। न्यारे करेंगे, या तो बहुत अच्छी बात है, ठीक सै बंडा छुटेगा, नहीं सारा खर्चा देना पड़ा है, कम से कम खर्चा तो कोन दिया जाएगा फिर, तनख्वाह तो बचेगी अपनी। बस इतनी बात में राजी हो गया, आगे तो सुन ले। हाँ बोल। बंटवारा भी करेंगे। तो कर लेंगे बंटवारा, बंटवारा तो होएगा, न्यारे होंगे तो। हाँ, तो वा टिब्बा वाली जमीन आप ही कोनी लेवां, प्लेन लेवांगे। और टिब्बा वाली आप ही क्यों लेवा थे? ओहो, वा माँ घाक हो रही है, मेरा बडलिया बेटा लेवेगा वा तो। न्यू क्यूकर लेगा? और वो रोड का लागता प्लाट है ना, वो भी आप ही ने लेना है। अड़ जिए कती, कदे खड़े हो जा भाई के चक्कर में, ना भाई ले लेगा यो। मैं क्यों मेर लेऊं था उसकी, तड़के मेरे बालक कोन रहूंगे। हाँ, तो देख लियो, माँ ने तो वे ही दिखे हैं। टेंशन ना ले तू, मैं बाबू ते पहले कह दूंगा या बात कि जो जमीन अपना होगी ना, वो अपनी पूरी लेनी है, और प्लाट की तो मैं पहले कह दूंगा। और वे टूम सारी माँ कने धरी है, कदे सारी बडली नहीं देती। न्यू क्यूकर दे देगी, माँ का के दिमाग खराब हो रहा है? खराब ही है। तो फिर तने माँ ते क्यों दी? ठा के तेरी तो संदूक में टेकी होंदी। तो आई जे दिन की माँ कने है, जे दिन पाछे मन्ने के मांगी है? तेरा बेरा कोन दिमाग कितना है, कितनी। मांगता ही देख लियो, रोला होगा उनका भी। रोला क्यों होगा? जो अपना बंडा होगी वो चीज तो लेवांगे। अरे तो टूम तो जो ब्याह में तेरे ते दी थी, तेरे होंगी। बेरा है ना, के होगा, मेरे तो टेंशन हो रही है, मैं कब सिखाओगा, कब या बात बताऊं? कोई ना, आज शाम ने बैठांगे, आण दे बाबू ने और भाई ने भी। या तो वो मान जाएंगे इस बात खातर, ना फिर मैं करूंगा किमे न किमे, न्यू बात कोन बने। पहले आग तो छोटनिया को हो, अच्छी अच्छी चीज ले लियो अपनी। हाँ, टेंशन ना ले तू इस बात की भी। जा किमे चा पानी बना ले। ल्याऊं, मेरे खांसी और होगी, काल वे गूंद लाग गई उन ते। दवाई तो ल्या। गूंदा क्यों लिकड़े थे बाहर? कपड़े भी तो अपने ही सूख रहे थे, ज्यां ते निकलना पड़या। ठीक सै, कोई बात कोन, दवाई ली डॉक्टर का। मैं कोन जाऊं डॉक्टर के, आड़े ही बुला दियो उसने। खांसी तो हो रही है, खांसी खातर के डॉक्टर का बुलाना था, मैं ले दूंगा खांसी, जा चा बना ले तू। बना के ल्याऊं, बड्डी बीमारी हो जाए खांसी तो बेरा हो तो। किमे बीमारी कोन हो, किमे सोचा करे ना, सोच पर निर्भर हो आजकल तो। ठीक सै। अदरक गेर के ल्याऊं के? तेरे हिसाब तै बना ले। ठीक है। अच्छी जान मरण माई, नून पड़ा तो कुआर, नून पड़ा तो खाई। के करां, के ना करां, समझ में कोनी आंदी। बाबू। हाँ, अशोक। हाँ, किसा सोच विचार में है? सोच विचार में के हाँ भाई, तो खड़्या कलेश हो रहा घर में, तन्ने के बेरा है कोनी। फिर छोटी मोटी बात हो जाए। रोज की महाभारत, छोटी मोटी कोनी। मैं तेरा बाप सूं, तू मेरा है, ले और मन्ने समझाण बैठ जा, मेरी पूरी बात को सुणन दूं। तो बाप तो तू मेरा तो है। फिर मैं तन्ने किमे कहंदा भी होऊंगा? चल ठीक है, बता दे। तो न्यू तो बूझ्या कर बाबू, बात के है, आंदे बोला कोई छोटी मोटी बात सै, सारी छोटी मोटी लागण तो बात। ठीक सै बाबू, मुंह बंद करके मैं सुणूंगा, सुणा दे। सुणा दे के, उस बहू ने जो काम की कह दे तो सिर पै आवै है, और उस लाट साहब ने के पीसे धेले की कहवां तो सिर पै आवै है, न्यू कह मेरी तो तनखा महीने में आवै है, और सारी तमने दूं, मन्ने चवन्नी ते हाथ में कोन्या, तन्ने देवै हो। मेरे तै किम्मे ना दे, फिर इस बात ने ना न्यूज में दे दो, सब ने बेरा लाग जाएगा अक इस घर में के हो रहा है। एक बात बताऊं बेटा, दाबा खराबा करया करे। आज दाब ले, तड़के तो है, आपस में लठ ठागे ना, और लाल माथे होगे, जब लोग तमाशे देखेंगे, जब कित जागा। बाबू, टाबर सै, आ जाएगी समझ में, किसी बात करण लाग रहा है। और क्यों लाल माथे होंगे म्हारे भाई भाइयां के, सुथरी ढाळ रहांगे हम। कर ले बात। न्यू रह गई ना, तो लाले माथे होंगे। माँ, तू भी या बाणी बोले सै। ठीक कहूँ मैं। ले। हमें गलत कोनी कहंदे, हमें ठीक कहां, आँख खोल ले, बालक को रह रहा हो, तेरे तो इतना लंबा जा रहा है, तन्ने देखा है कि नहीं आँख खोल के? फिर? फिर? बढ़िया चल रहा है। बढ़िया चल रहा है, चल रहा है, चल रहा है, काम तो करा घर का। कितने दिन चल रही न्यू गाड़ी, कितने दिन चला लेगा? बराबर नहीं उसके भी आ रही है, अगली काम मांगेगी। किसी गाड़ी चाले है, रोज लड़ाई माचे है। लड़ाई धणी बीरां की तो कोनी होंदी ना। को धणी बीरां की कोनी होंदी। धणी बीरां की क्यों होगी? हाँ। अरे किमे काम की कहवां, किमे खर्चे की बात कहवां, म्हारे सिर पै आवै है। एक बात जो म्हारे सिर पै आवै, इसी औलाद का हम के कराएं भाई? बाबू, इसा कितना कमांदा होगा? 17-18 हजार, 20 हजार कमा लेंदा होगा, हैं? अच्छा। और बाहर के खर्चे कितने हो जां सैं? 17-18 हजार रुपये तन्ने तो सड़ी रकम लागे है, किमे रकम ए कोनी। 17-18 हजार रुपये सुथरा करा दे ना, तो तेरे आले 6 महीने न्यू के न्यू बचे, और इनमें घर का खर्चा चल है। इसने तो बेरा ना भाई की इतनी मेर क्यूकर आवै सै। माँ, मेर अच्छी बात सै, भाई की मेर कौन नाटै है, भाई की मेर कर भी अक्सर की करे, न्यू ना करे। तो न्यू ना होनी चाहिए ना। तो न्यू भी तो देख, तड़के तेरे भी तो बालक होंगे, वो बालक के खांगे, घर में सारा खर्चा करे जाइए। अच्छा, आज ओढ़ पहरे नहीं का, खावा पीवा नहीं का, तो कद करेगा बुढ़ापा में? मेरी बात सुन ले बेटा, हमने समझाण में कसर छोड़ी कोनी, और तेरी आंखें पट्टी खुलदी कोनी, इब तू जाण, तेरा भाई जाणे। बाबू, मेरे कोई आंखें पट्टी कोनी, ठीक सै, मेरा भाई ना अच्छी ढाळ जाणू सूं मैं। के जाण है? कोई गलती ना उसकी। अच्छा, उसकी कोई गलती कोनी, गलत हम सां। हाँ, हम गलत सां। कोर्ट पर नहीं कहूँ तो हम गलत तो कहण लग रहा तू म्हारा मुंह को ऊपर, हम धणी बीर तो गलत और तेरा भाई ठीक। ठीक है बेटा, तेरा भाई का खो बैठा रहे, और तेरा भाई तन्ने खो पर तक गेरेगा ना, और मुंह का बल पड़ेगा, उस दिन तन्ने बेरा पटेगा। और मैं बेटा कदे कहूँ भी कोनी अक तू न्यारा हो जाए ना हो जाए, तेरा भाई जाणे तो जाणे। स्याणी क्यों समझाण लग रही है? और अपने के आंट सै, इसका भाई हो कमाए खुआणिया। तो उसने क्यों कहा करो सो? क्यों, हम क्यों नहीं कहवां ने, कह दी हमने। हम तो कोनी कहवां न्यारे होण की। भाई भाई सीर में रहो, अच्छी बात सै। फिर उन बहुआं की रोज लड़ाई माचे है, दुनिया जुलूस देखे रोज की रोज, वा शर्म की बात कोनी? शर्म की बात क्यों है यार? तू किसने कहण लाग रही है? इनका तो झंडे लहरावै हैं। मेरे तीनों का बोले, बाबू न्यूज में कढवा दे। बेटा न्यूज में तो आपे लिकड़ जाएगी, जे इन्हें कर्मा चले गए तो। बाबू, क्यों थूक बिलोण लाग रहे सो? आपका हिसाब तो सही करण लाग रहा सै। अर तम टोकी जाओ सो उसने। ना, ना, हम क्यों टोकांगे? म्हारे के आंट सै, हमने तो दो रोटी खाणी है, चाहे तू दे दो, चाहे वो दे दो, और तू जाणे, तेरा भाई जाणे। हाँ, मेरे ती आके न्यू ना कही, बाबू घर में के हो रहा है, क्योंकि मैंने समझाने की कोशिश खूब कर ली, और ना तो तेरे समझ में आंदी, ना वो छोरा समझ में आंदी। क्यों, तू तो भाई का मोह पागल हो रहा है, और वो जाणे उसका काम जाणे, हमने बेरा क्या का मोह पागल हो रहा है। अच्छा, मेरा माँ जाया सै, पागल भी ना हुआ। ले, मेरा तो छोटा सै, मेरा टाबर। तो बाबू जाया किसका हो सै, माँ जाया सबका हो सै। ठीक है बाबू, मेरे समझ आया इतनी बार माँ जाया देख ली, इसकी बात सुन ले। समझ आ लियो इसने। कितने समझ मंगनिया नहीं इसका है। तो इतना भी समझदार ना होया करे, इतने मोह में पागल ना होया करे है। ये तो हो रहा है। यो हो रहा है। उन बहुआं ने भी समझाओ फिर दोनों भाई बैठ के ना, लड़ाई ए कोनी फिर तो क्यां की? लड़ाई तो करे भी ना, मजा कोनी आवे ना। लोग तमाशा नहीं देखे ना, इतने रोटी हजम कोनी उनका। अरे इसके समझ में आंदी कोनी, अरे इब तो भी ना जिक्र करिए। ठीक सै, अपनी दो रोटी खानी है और राम राम भजना है। ठीक सै, मैं क्यां ना जिक्रा करूँ। क्यों, काहे की बुद्ध बेहुद्दे वहाँ, कोई कोनी मानना ने। हाँ, नी ना वा बहू कही जा है, तू तो उनकी मेर ले है, मैं तो पागल सूं फेर। किसे बीच में बोलने की जरूरत कोनी, अपने किमे काम सै तो कर लेना, और बैठ जाएगी। ये ले, ठीक सै, बात खत्म। मैं तो किमे ना कहूँ, पाछा कौन सी नहीं भी। फिर आपने के समझे? अरे। हाँ। किस तरह बैठे थोड़े? थारी बात सुणूं मैं सारी। फिर बात का के सुणना हो थारे? अच्छा, तेरा बाप के कहण लाग रहा है? तेरा बाप है? अरे बाबू तो दोनों का सै। हाँ, मेरा कोनी। हाँ, माँ अर बाबू तो तेरी मेर आवै है, मेरी तो मेर ए कोनी आंदी। मन ते भाई किसी बात करण लाग रहा है, अर बाबू सुणे है, आराम आराम तै बात कर। सुणी जागा फिर, इसमें कोई मैं डरूं सूं? भाई, बात डरण की कोनी, बात शर्म की सै। इसमें शर्म वाली के बात सै? अर बात सुन ले, जो मेरा जमीन बंडा हो, मैं लूंगा। अरे भाई, तेरा हक सै, कुण नाटै सै? ना नाट के देख ले, जाड़ पै मुक्का मारूंगा। अरे मैं तेरे तै बड्डा सूं, किमे तो शर्म कर ले। शर्म वाली के बात होती है? अर बात सुन ले, जो समतल जमीन है ना, वा मैं लूंगा, और जो रोड कै लगता प्लाट सै, वो भी मैं लूंगा। ठीक सै, वो तो के बेरा कुण सा लेगा? माँ नै अर बाबू नै बेरा इस बात का तो। माँ नै बाबू नै के बेरा? और के तो? क्यां तै सारी यहाँ बरण लाग रहा है? इब माँ बाबू जीवै हैं, वो लेवेंगे जो फैसला लेणा है उन्नै। फिर माँ बाबू जीवैं हैं तो। हक इसका भी बणै सै, अर हक अपणा भी बणै सै, फिर तू ना छोह में आवै। अरे भाभी, हक बणै है, वो ही कहूँ हूँ। तू बीच में क्यों बोलै भाभी फिर म्हारै? क्यां तै, मैं इस घर में कोनी के? फिर? फिर सै जब हम तन्नै दिखते कोनी, अर माँ बाबू जो फैसला करेंगे ना, हमनै कोनी वो मंजूर, वे तो पहले ही थारै कानी है। म्हारै कानी है, इसका मतलब वो गलत फैसला लेवेंगे। हाँ, वे तो गलत ही फैसला करेंगे, अर म्हारी जिंदगी के फैसले हम अपणा आप करांगे। हाँ तमन्ना, ओला पल्ला तो गया भाड़ में, अर चपर चपर जमा नाट लगावै है। हाँ भाई, तो तन्नै या बोलदी दिखी, तन्नै या बोलदी को दिखी, नहीं बीच में बोलण लाग रही। उसकी बारी में तो कान बंद हो जा है, सुणदी कोन्या। तो मैं कोई गलत थोड़ी बोलूं हूँ, जो ये बीच में बोलण लाग। तो या के गलत बोल गई फिर? ओ भाई। ले। या भी गलती ना बोलती। बस डट जा, बंद हो जा। बात सुण, मैं बाबू तै कर लूंगा बात। बाबू तै कर राखी बात, जो म्हारै जी म्हां हम तो वा करांगे, पहले बता दी, ठीक सै? अच्छा रे। हाँ। अच्छी बात तो सै कोनी मनदीप। अच्छी बात भी, के हो गया इसमें अच्छी बात, बता। अरे तू सारे फैसले तू ही लेगा के? और? अरे घर में और का माणस है। फिर? ठीक सै भाई। ये और माणस सै ना, थारै कानी सै, म्हारै कानी ना। माँ सै वा तेरी मेरे ले, बाबू वा तेरी मेरे ले। अच्छा, मतलब मेरे ले है तो घर में काम थाम धणी भी करो, हम तो किमे करदे कोनी, क्यां कै हाथ कोनी लगांदे। अरे। हम तो हां थारे दुश्मन। अरे काम करो सो भाई, एक बात बता, तेरी तनख्वाह में कदे रुपया बरत्या घर में? देख ले। हैं? सारी कमाई खा के फिर हाँ भाई, इन्नै एक बात बता, मन्नै नौकरी लागे नै पूरा 1.5 साल हो गया, वा कड़ै गई भाई पेमेंट? मन्नै के बेरा? मन्नै के बेरा, देख, अच्छी बात करै है। अर बाबू कह था ना, सही कह था। बाकी ना, बाबू वाली बात तो मन्नै राज कोनी आया। बात सुन ले भाई, आज तै तो दिया, आज तो मैंने आधा खर्चा दिया, लेकिन आज के बाद मैं चवन्नी कोनी दूं। हाँ। या बात भी याद रख ली, कदे चक्कर में। आधा खर्चा दे और ना, तो रोला ना हो घर में। हाँ, अच्छा, भाई रहण दे भाभी, तू बीच में ना बोल, तन्नै बातां का कोनी बेरा। म्हारे हाड़ बेच दे, तेरा भर ज्या तो कुकर है। लुगाई का गुलाम। चल तू तेरा काम कर ले। कैसा काम कर ले, इब तो आगी होगी समझ में। आ रही सै मेरे तो समझ में, टेंशन ना ले तू, आण के खाट खड़ी तो मैं करूंगा। इब की चाले तो। काम जाके आऊं के मैं? इसके काम में तो ना होंगे। हाँ भाई, के बात है, क्यां तै बुलाया मैं? बाबू, बुलाणा के सै? मैं तो न्यू सोचूं हूँ, आज घर में रोला ना होवे, अर ये लोग स्वाद ना लें। ठीक सै, वो बंटवारा करणा है, कर दे दोनों भाइयां में। बंटवारा? हाँ। बंटवारा मैं करूंगा तो बराबर बराबर करूंगा। हाँ, तो और करेगा, जो मेरा बंडा है, जो हम चाहिए, वा हम लेवांगे। अरे तो भाई, तेरा बंडा हुआ है, मिल लगी ना, ठीक सै बाबू, बोल। अरे मन्नै बेरा ना माँ का अर बाबू का, ये तो तेरे बड़े बोलेंगे। अरे ये तो सारे आड़े बैठे हैं, हाँ। मैं से मरा खोसड़े, ये भी न्यू कोनी ना बाबू बैठे आड़े। के शर्म करे हो? तो मैंने के गलत कह दी, के कह दिया मैंने? तो यो भी तो छोरा होवे, सुणता रहे बेटा, बेटा, तू कौन सुण सके? इतना तो समझदार सूं, मेरा हक मांग सकूं हूँ। तो इसी इसकी मेर क्यों आओगी? तू भी जाम रखा हमने तो। मन्नै के बेरा कोनी थारा। हाँ, तन्नै बेरा, हमनै कोनी बेरा था, अब तो इसा लगड़ेगा। अरे पागल है। मैं तो जमा तापी गंदा आदमी हूँ, थारा बेरा मन्नै, किसे दूध के धोए हो। गंदा में भी कसर सै। अरे तेरे न्यू शर्म कोनी आंदी? अक तेरी माँ बैठी, तेरा बाबू बैठा, तेरा बड्डा भाई बैठा, अर के बोलण लाग रहा तू? शर्म इसने क्यों आवती? शर्म तो मन्नै आवै, जाम दिया इसा निरभाग है। क्यों जामै थी? कुएं में गेरया और ऊपर तै भाठा गेरया और। अरे न्यू ना बेरा था, इसा लिकड़ेगा ना, वो काम भी करती हूँ मैं। सारे खोट मेरे में दिखता था मन्नै। अरे बाबू, नू बताओ, जब ये जेठ जी राजी हैं, तो थारे के दिक्कत हो रही है बंटवारा करण में राजी राजी? भाई, एक हांडी में दो पेट, मेरा बताओ कोनी, मैं तो करूंगा तो बराबर बराबर करूंगा, ना तो हम जाणो थारा काम जाणो भाई। बराबर फैसला कर दे तू। चल ठीक है। मेरी बात सुन ले, जो समतल की जमीन है ना, हाँ। आधी तेरी और आधी इसकी। अच्छा। और जो रोड को प्लाट सै, आधा तेरा और आधा इसका। देख ले। और क्यों लाट साहब सै तू? सारी बढ़िया बढ़िया जमीन तू ले जा, प्लाट तू ले जा, यो के बात है? डट जा भाई, बात सुन। जो बढ़िया जमीन सै, वा तेरी, और टिब्बे की जमीन सै, वा मेरी। ठीक सै, रोड वाला प्लाट सब तेरा है, और जड़े वो बड़ाई कर राखी है, जड़े कूड़ा गेरा है, वो मैं ले लूंगा। राजी है तू? हाँ, राजी हूँ। हाँ। हाँ, खूब राजी सै। अरे भाई का खाना रहते रहे, मैं डहा भी दूं कोनी, तेरा भाई सै यो। हाँ, क्या खाऊं? मेरा जो बंडा हो लूंगा। तेरा बंडे को करा, तो के लाट साहब बन रहे हैं। बाबू, बात तो सुन ले एक बार, डट जा। के सुन लियो तेरी? एक मिनट सुन। नाश कर ले रहा तू। अच्छा ना। इसका क्या आगा पाछा सै किमे? बात सुन भाई, इस घर में रहांगे इकट्ठे, जित ताईं मैं न्यारा ना बना ल्यूं। ना भाई, अपना जुगाड़ जचा ले, देख। ले, कर ले बात। तो 1 मिनट में कड़े जचा लेगा भाई, तू मन्ने मांगे 6 महीने तो दे दे। घेर में चले जाओ। दे दे। ठीक। जब चीज बनण लाग रही है, क्यां के मांगे दे दे भाई। बोल। ले, भाई सै तेरा तो। कर ले तेरे भाई कर ले फैसला इबे। तेरे भाई ने खोह बैठा के साबत गां में हांड्या। इनका कितना ही किमे कर लिए, इनका कोनी समझ में आवे। कितना ही समझा ले बाबू। भाई। आज इसकी आंखां पट्टी पड़ रही है, कल खुलेंगी जब बेरा लागेगा इसने। यो गाम तो मन्ने थूकेगा, पवन ने के फैसला करया है, तन्ने कौन जाणे है? कौन या पूछेगा कि भाई अशोक ने फैसला करया है? क्यों बेहूदा करण लाग रे मन्ने गाम में? किते बैठण जगह छोड़ दे, के देख ले। तेरी मेरी करण लाग रे भी। तेरी मेरी करण लाग रे, तेरी मेरी कोनी करते। अरे, इसमें मेरे आली तो बात ए कोनी रही, दोनों बराबर हिस्से देण लाग रहा रे। मेरे पर बोले कोन्या था भी। मेरी बात सुणिए, तो पढ़ाई पर ते बिठा लिया था मन्ने। अक मैं कहा, भाई, तू मेरे गेल खेत में काम करवाया कर, इसने पढ़ण दे। मन्ने के बेरा था, इसा नालायक सै यो। नहीं तो घेटी में गूठा दे दे, उसे टाइम टंटाए बटे। बाबू, रुक जा इबे। अरे के रुक जाओ? पड़ोसी छात पे आ जाएंगे ना। पड़ोसियां ने के बेरा कोनी, किसा नालायक जाम रहा मेरे। एक होंदा तो बढ़िया था, सुख तै टिकड़ा खा ल्यूं, न्यू तो मेरे सब राजी मेरे एक है। जाम रखा उन्हें, ते मेरे हक दे मन्ने। तन्ने इसा हक दूंगा माड़ा, भाजदा भूंडा लागेगा, मेरे पे तो किमे हक लेगा ने। ठीक सै यो किते तो कोनी, इसकी जगह कोनी। ठीक सै तेरा भाई जाणे, तू जाणे, कर ले भाई, किमे करणा है तो। कर लेंगे। मेरे पे कोनी डटे जा। ये ढाल के नालायक जामे सैं, बाबू के कदर हो है। अर तू बड़ी राजी हो रही थी, मेरा मनदीप, मेरा मनदीप, नौकरी लवा दे छोरे ने, रुपये दे दे, दे दिए रुपये, देख ले, एक रुपया हाजिर कोनी इसका। अर परां ने मुंह करके बैठा, बास आओ म्हारे में तै। हाँ, क्यां ने सुणेगा तू म्हारी, हम सुणने खातर बणे तेरी। बस, ठा दिया ना बीच में तो। ठा दिया बीच में तो के करूं इसका? सिर पे बैठा लूं इन्हें? ठीक सै, तड़के जाके वा जमीन। और तड़के तू भी रोवेगा, बालक तेरे भी होंगे। मैं रो लूंगा, ठीक सै, वा जमीन इसके नाम करवा दी तड़के जाके। ठीक सै। अरे भाई, ए भाई दिखै इसने, और कुछ ना दिखता। करवा दे। ठीक सै। ये भी सोच ले किमे। सोच ली मैंने। टाइम पड़या है। इसका समझ मान दे, समझा ले किमे, ना तो पाछै नाश हो जाएगा। के समझाऊं स्याणा, बालक तो किमे रह ना रहे, our new कह्या करें समझदार की मरोड़ सै, छोटणा में समझ सै कोनी। समझ क्यों कोनी? समझ तो खूब सै, बढ़िया तो प्लाट ले लिया अर बढ़िया जमीन ले ली। आपां क्यों बुरे होण लाग रहे हैं बीच में दोनों जणे? जब ये भाई भाई राजी हैं, वो जमीन दे के राजी है, वो लेके राजी है, आपां तो बुरे होण लाग रहे हैं, अर ना बुरे हो। और थम ए कहो थे ना बोल्या कर इनके बीच में। अरे बोले बिना रहा तो कोनी जांदा, देख दे आंखें में आंखें क्यूकर खाऊं मैं। एक का तो नाश होण लाग रहा है, अब सारा सब किमे लेण लाग रहा है। बैठा बैठा तमाशा देखे जाऊं। तमाशा ए देखण के बणे साहिब, और अपणा कहोड़ी कौन सी मान लेंगे ये? ना, ना मानेंगे, दुख पावेंगे। और दुख तो यो पावेगा जो सा भाई की कोली भरे हांडै है। ठीक सै, किमे करें वो कर लेंगे। कुआं में पड़ो, झेर में लिकड़ो। चल बाहर। मनदीप, के करेगा? और डट जा ना, अड़े एक बार। छोरा। सुध ले, ठाई भीतर धरना। अरे हाँ। जमीन ले लिया, प्लाट ले लिया, और के लेगा तू? मैं साझे कोन राखूं, ठीक सै, या बात पहले की थी। जब तक अपना प्लाट मेरा होगा, मन्ने कोन बेरा, मैं मेरे रहने को राखूं। अरे तो उड़े के घर मेरा होगा यो। घर मेरा बंडा रहा ना। मैं तन्ने रोया था उस दिन, अक छोरा तू ए फैसला ना लेवे, मानी नहीं मेरी, ये पछता। बाबू, तू बीच में ना बोले, रोटी खाणी है कि नहीं खाणी तन्ने? ठीक है भाई, हमने तो रोटी खाणी है, फिर रोटी न्यू कोनी खाई जाया करे जो तू खुआण लाग रहा है। तू बीच में ना बोला बाबू, वो मन्ने बेरा के करना के नहीं करना। क्यों इतनी सुणन लाग रहे हो? काढो ना बाहर ने इनने। भाई लिकड़ो। हाँ, अगर ठीक है, देख लिया। भाई चल ना बना। भाई, भाई। हाँ भाई, के कर राख्या यो? किसका सामान फेंक राख्या है? किसका फेंक राख्या है? इसका फेंक राख्या है। अर घर तै लिकड़ता कोनी। ये समझदार का फेंक राख्या है। शर्म आवै तन्ने थोड़ी बहुत? क्यां की शर्म आवै थी? तेरा बड्डा भाई सै, तेरा बाप समान है। बड्डा भाई आया था, मेरा तो मेरा घर बंडा रहा है, मेरे घर ना रहूंगा मैं। अच्छा। तो बाप समान का है, यो बाप ने किमे कोन समझदा। ना डटे, मन्ने बात करने दे। तेरा जमीन नाम करा दी, तेरा प्लाट नाम करवा दिया, यो सिला देगा इसने? क्यों? इसका सामान बाहर ने फेंका, कड़ जागा ये बेचारा। प्लाट अर जमीन नाम करा दी तो मेरा बंडा हो थे। अच्छा, इसके किमे बंडा कोनी आओ था? हैं? बोड़िया, तू ना बोल बीच में, हम बात करण लाग रहे हैं ना। बोड़िया ए बोलेगी बीच में, छोरा कोनी बोले। मेरी बात सुन बेटा, अच्छी बात कोनी आ, यो तो समझदार सै, our new कहा करें समझदार की मरो सै, तू भी समझ ले किमे। तो मन्ने किमे समझ दे तो कोनी। तू कोन समझता? ये तो सब किमे समझे। अरे समझे। अरे सब किमे दे दिया तेरे ताईं, और के देंगे ये? और तू इन्हें घर तै काढण लाग रहा। तो वो तो म्हारा हक था, ज्यां तै लिया हमने। अच्छा, हक था? तड़के केस करवा दूंगा ना जाके कोर्ट में, हक का सारा बेरा पट जाएगा। हमने भी केस क्या नाम, क्या केस करवा दिया? सब किमे नाम करवाए बैठे इनका। क्यां केस करवा देगा? हाथ तो इसने कटवा राखे हैं, समझदार बण्या हांडै है। समझदार की मरो सै, मैं दुनिया शुरू तै कहण लग गया था, मगर समझ में कोनी आई तेरे। बेटा अशोक, यो के करया तने? तेरे हाथी है ना, पाँव कुहाड़ी मार ली। किसी बात करे काका, ठीक सै, जो इसका बना था इन्ने ले लिया, अर जिसा इन्ने करया, मैं भोग ल्यूंगा। अर बुजुर्ग आदमी नू कहा करे सै, बोले लेके दे दे, करके खा ले, उसतै कौन जबर हो सै। अर नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मरो है। यो तो नुगरा है, इन्ने तो आंख बदल दी 2 मिनट में। काका, मेरे भाई ने नुगरा नहीं कह देगा बस। ले। हाँ, इब भी भाई की मेर में बड़ जा। हाँ। अरे कितनी की मेर लेगा इबे? आज तो समझ ले। तने जान ते मार देगा ना, जिब समझेगा, इतने कौन समझे? निकालो ना इन्ने आड़े ते, क्यों सुणन लाग रहे हो इतनी? ये थोड़ा घणा तो रहम कर लियो, कित जाके रहोगे? हाँ भाई, अरे किमी तो समझ ले। ठीक है भाई। किसने काटण लाग रहा तू? रुक जा भाई, नू किस तरह जागा? चंद्रपाल। हैं? और होगा के? इसका तो समझ में आणी कोनी ना, जाणा पड़ेगा और तो। अरे बेटा समझ, बालक बुद्धि सै तू, गाम के कहेगा तने? हाँ भाई, एक बात और, तन्ने कहा ना बाबू, दो रोटी खाणी है कि नहीं? कोनी खाणी हमने रोटी। जड़े छोरा रहेगा ना, उड़े रह लेंगे। आली सूखी किमी जिसी मिलेंगी, खा लेंगे। अरे क्यां का सहारा खा लोगे? के सै थारे पा? चलो, सब किमे तो इसते दे दिया। डट जा भाई। ना, ना, भाई। एक काम कर, ये झोपड़े भी रख, और बेटा जब म्हारा हिम्मत होगी ना, तो कमा लेंगे, कौन सी भी। भाई, इनते तने मेरे ते देख, मेरा हर कपड़ा मानना है, ते मेरे कहे तो रुक भी जा। रुक जा, क्यों? तो चुप रह। भाई, इसने क्यों के मैं तो, मेरा दिमाग खराब रहे, किमे तू भर दे मने। के बात थी, के करेगा ना तू? हैं? कित्ते कोन जाणा था, मैं घर ना रहूं। घर ना रहो? किसके घर ना रहो? अरे भांडे तो बगा दिए, घर ना। गाल में तमाशा भी दिखा दिया, अरे किसके रहो भाई? हम भाई भाई के दुश्मन बनने लग रहे हैं। कोई बात कोनी पवन, बालक था, इसमें कोनी समझ थी। अरे इब इसका समझ में आगी। अर अपणा भाई मिलके न सुथरी ढाल रहो। गाम नू कह, अक भाई दो भाई सैं, दोनों सीर में सुथरी ढाल रहण लाग रहे सैं। भाई ना जमीन चाहिए, ना मने प्लाट चाहिए, मने भाई चाहिए। तेरा हक सै, तन्ने ले लिया, फिर के बात होगी? हर तेरे धोरै है, मेरे धोरै है, मेरे धोरै है तो तेरे धोरै है। ना, एक बात बताओ, थम चले जाओ, फिर मेरे धोरै रह भी के गया? माँ बाप उतरे गेल चले जाएंगे। अरे पागल। अशोक, बेटा होश का है, अगर अपने दिन सोले आज समझ में आएगी तेरा भाई का। बाबू, मन्ने जमीन भी इसके न्यू नाम करी थी, अक जिद आला की जिद पूरी कर देना है, फिर वो न्यू ही मान जा। बाकी मैं तो इब भी खुश हूँ, इसके समझ में आ गई। अक भाई भाई हो रहा है, पड़ोसी पड़ोसी हो हैं। भाई समझ में आ गई मेरे, मेरे पर गलती हो गई थी। अरे बाबू तू ही मन्ने माफ कर दे। ठीक सै बेटा। बेटा, माँ बाप ने चाहे दो हो, चाहे चार हो, चाहे पांच हो, औलाद में कदे फर्क नहीं होया करे। और जो तन्ने फर्क समझा ना, यो तेरा दिमाग कोन था, तेरे दिमाग के ऊपर शैतान बैठा था। ठीक सै। बाबू, मेरे तो मन में न्यू ही चाल्या करे, देखिए माँ बाबू ने सिर्फ भाई भाई की देख ली, मन्ने घर में फालतू समझो। ना बेटा, एक बात है, जो तेरे तड़के चार बालक हो जाएंगे, तो उन्हें फर्क करेगा? कोनी करना, हम क्यों कर देंगे? बाबू, और आगी म्हारे समझ में, मन्ने भी माफ कर दो, बहुत उल्टा सीधा बोल्या है। चलो कोई बात नहीं, ठीक ठीक सै भाई पवन, चलो। ठीक है ना, गांव में तमाशा ना रहे। चलो, आओ, चलो भाई, भीतर तो बिठा ले, कोई बात नहीं, आ जाओ बेटा। चलो भीतर ना हो। चलो, आ जाओ बेटा। मनदीप, चल। हमारी पूरी टीम की तरफ तै आप सबने प्यार भरी मीठी मीठी राम राम। भाई और भाई में कदे भी फर्क नहीं होया करे। और एक बात सारे भाइयां ने सुन भी राखी होगी कि राज तलक की गेंद बना के भरत ने ठोकर मारी, राज के ठोकर मार दी थी भाई ने। किस खातर? भाई खातर। और एक बात और, पुराना इतिहास गवाह है और लोगों ने देखी भी है रामायण। राम ने एकला ने बनवास होया था, ना सीता ने होया था, ना लक्ष्मण ने होया था। और लक्ष्मण साथ में क्यों गया था? कि उसने भाई चाहिए था। और भाई की भाई एक बराबर की बाजू हो है, भाई बरगा कोई भी कोनी होंदा। अगर भाई साथ नहीं दे ना, तो न्यू समझ ले भाई की एक बाजू कट जाया करे। और भाई वीडियो देख के ना, घणा नहीं ना, थोड़ी बहुत शिक्षा लियो कि भाई के साथ जो दगा करेगा ना, वो जड़ा मूल तो जाएगा। भाई गैल दगा ना कमाइयो। क्यों? जब भी म्हारे ऊपर कोई मुसीबत आवे है, तो हमने खड़्या कौन पावे है? सिर्फ भाई। किसी ने कह भी राखी है, अक यो मेरा चाचा, यो मेरा ताऊ, या मेरी महल अटारी है। बोले, रे बावले, आंख खोल के देख, या माणस के बीमारी सै। कहने का मतलब यो है, के भाई तै बढ़ के किमे भी कोनी होंदा। इसे के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम। जय हो।